जनमे जनम के खाए बंधना। कितना मीठा आवाज हे, का राज हे बताओ। बहुत अच्छा लगिस हे अउ सबले पहिली पूरा छत्तीसगढ़ के जनता ला बहुत बहुत धन्यवाद, काबर कि ओमन सुनथे तभे गाना हिट होथे। और गाना में इतना अच्छा लिखे राम नारायण ध्रुव जी कि मोला गाना गाए में भी बहुत अच्छा लगिस हे और पब्लिक मन ला सुने में भी बहुत अच्छा लगत हे। और आज फिल्म ला लगे 50 दिन हो गए हे, तो बहुत अच्छा लगत हे कि ये फिल्म इतना दिन तक सुपर हिट चलत हे अभी भी। ये दूसरा सक्सेसफुल पार्टी में, पहला सक्सेसफुल पार्टी काबर नहीं आ रहे आप मन? पहला में काम रहिस हे, रिकॉर्डिंग लेट हो गए रहे तो नहीं पहुंच पा रहे भैया। मैम, आप मन फिल्म ला देखे हो कि नहीं देखे हो सुहाग फिल्म? फिल्म ला देखे नहीं जा पाओ, जे दिन लगिस बुलाए रहिस हे तो सब रिकॉर्डिंग में वही लेट हो गए रहे। लेकिन मैम, आप मन प्रीमियर शो में भी नहीं आवा, चक्कर का है, आप मन दर्शन भी नहीं हुआ, एकदम ईद के चांद हो जाता, गाना गा के गायब हो जाता। आपके चाहने वाला मन बहुत ज्यादा कमेंट करथे कि कहाँ रहिथे, मोला पता चल जाथे भैया, मोर गाना ल कितना प्यार मिलत हे। अच्छा, देखो, हाँ। आप नहीं आवा। नहीं, ऐसे बात नहीं है। बिजी रहिथा। हाँ। मतलब गाना जब आप मन गात रहे तो का आप मन ला पता रहिस कि गाना इतना ज्यादा वायरल हो जाए? देखो, वो तो पता कोई नहीं रहे, पर शब्द फिर भी बहुत एहसास हो जाथे कि कोई गाना जो है आप हाँ, लगत रहिस, क्योंकि वो सात वचन के गाना है और पहली बार सात वचन ला इतना अच्छा गाना में पिरोए गए हे जो एक एक शब्द। गाना के कमेंट ला आप मन पढ़े कि नहीं पढ़े, कैसे कैसे कमेंट आवत हे आप मन के प्रति या बहुत अच्छा अच्छा कमेंट हे, ओमे तो भी रहिस कि दीदी आप पूरा बिहाव के गाना लगाओ। अच्छा। अरे। जब ये गाना गाया था, कितना टाइम में आप प्रीमियर करे रहे, का कुछ खास चीज बताओ समय थोड़ा स्टोरी ला। ऐसे नहीं, ज्यादा नहीं भैया, जाके सुनथन, शब्द ल पढ़ेन, फिर जैसे गवाथे डायरेक्टर प्रोड्यूसर अनुज भैया जी, वैसे गाए हों। अच्छा। जी। तो मैम थोड़ा गा देते गाना तो थोड़ा अमर हो जाती, हमरा वीडियो। हाँ। जनमे जनम के खाए बंधना मा बांधे धनी, दई दे वचन मोला सार के मोर धनी, दई दे वचन मोला सार। तीर्थ बरत जब जइबे, संग संग मोला ले जइबे, डेरी अंग रइहौं तोहार के मोर धनी, दई दे वचन मोला आज। जी मैम, आप मन कितना मीठा आवाज हे, का राज हे बताओ। ऐसे कुछ राज नहीं है, सब राम जी के कृपा। मैम, आप मन कहाँ रहिथा, बताओ थोड़ा, कहाँ अभी मैं रायपुर में प्रोफेसर कॉलोनी में रहती हूँ। अकेला है मैम, आप मन के हस्बैंड कहाँ है, पता नहीं, देखे नहीं। नहीं, नहीं, वो मन भी अपन, वो भी प्रोफेशनल तबला वादक है, तो वो अपन रिकॉर्डिंग में व्यस्त रहिथे। अच्छा, तो समय नहीं मिल पाया। हाँ। अकेला है कि या फिर ये जगह छोड़ के गिस हवय? नहीं, नहीं, मैं आज तो पास में है घर। अच्छा, तबे आए हवा। हाँ। तो कब देखा मैम सुहाग फिल्म ला? सुहाग 2 भी आने वाला है, इसी के सूत्रों द्वारा पता चलत हे। ठीक है, 2 आही तब जाऊँ। नहीं, नहीं, मोला फिल्म तो पूरा पता है। अच्छा। हाँ। सुहाग फिल्म के 50वां दिन हो गए, तो टीम मन ला का बोलना चाहत हो? सबला बहुत बहुत धन्यवाद और सब बर बहुत बड़े बात है कि शुभकामना है और फिल्म चले 50 का पूरा 100, 150। जी। जी। बहुत बहुत धन्यवाद। Thank you.